बिकट लागत हे यार। हाँ यार। जब ले सरकारी मोबाइल मिले हे, तेन दिन ले नइ चलत हे। हाँ यार। स्कूल उस्कूल जाथव कि नहीं जावा यार? इसने घूमत रहिथव। जाथन तो ना यार। हाँ यार। तुहर मन असन रहेंव ना यार, तो 5 बजे उठ के दौड़े ल जांव, जाने, अउ ओखर 6 बजे नहा डरंव, अउ ओखर बाद तन मैं स्कूल जांव, ना यार? हाँ, हाँ। झूठ तो मैं बोलंव नहीं, लबारी भले मार सकते हैं, जाने। बिहन्ने ल 6 बजे उठ जांव भाई मैं, जाने, अउ स्कूल ले घर, अउ घर ले स्कूल, अउ आ जांव पढ़े बर, ओखर रात के 11 बजे तक ले पढ़ंव मैं, जाने भाई। तोहरे कस थोड़ ना। ए हा अतना फेंकथे, फेंके के हद ना जी। हाँ। मैं छोटे जनिक रहेंव ना, तो बहुत उतलई रहेंव भाई मैं, बहुत। पीपर पेड़ में चढ़ गेंव, अउ ऊपर में चढ़ गेंव, ज्यादा ऊपर ले कूद देंव। कुछ नहीं होइस। अरे यार, मैं छोटे रहेंव, तो पीपर पेड़ भी छोटे रहिस, अब मैं बड़े पार के, बड़े पार के। बहुत फेंक डरे बेटा, अब महूँ ल फेंकन देख। तुम्हर असन रहेंव ना भाई, मैं रोज के स्कूल जात रहेंव। संडे के भी एब्सेंट नहीं करत रहेंव। भारी पढ़ंता रहेंव। ए हा ना भाई, उही भात देथे यार स्कूल में, ओकरे चक्कर में संडे तक थाली धर के चल, थाली बना में। एमा का हंसे वाले बात हे ना जी, सही बात ला बोलबे त। मैं नहीं फेंक सकत। ए, का बात करत हे? आदमी के शकल देख के मैं ओकर चड्डी के रंग ला बता देथंव। हाँ, 12 बजे नहात नहीं आवत। हाँ यार, मैं 12 बजे नहाहूँ, ये देखथंव। तुमन कै बजे नहाथव भाई, तेला बता। हाँ, मैं सुबह ले 6 बजे नहाथंव। नहीं यार, 12 बजे नहाथंव। हाँ यार, मैं तुमन 12 बजे, अरे भाई, मैं रात के 12 बजे के बात करे हंव, दिन के। मैं ना यार, रात के 12 बजे एखर सेती नहा जाथंव, कोनो मत देखे कहिके, जाने, समझा छोटू यार एला। हाँ। चल यार, तनी हमन चली। चल। भाई मन बहुत फेंकत रहिस साले के। झिल्ली भी नहीं है। कम के काठा काठा फेंकत रहिस। अरे यार, हमन अपन जीवन में कतको बड़े कमीना रहन। No, no, no. कैसे बात कर देथे यार, लइका मन ला, छोटे लइका मन ला जिसने बताबो उसने करही। जैसे हमन बताबो बिहन्ना नहावन, बिहन्ना पढ़न, बिहन्ना उठन, त उमन उसने काम करही, नहीं तो तोरे जैसे हो जाही।